साहित्य छगू समाजया न्हाय्कः खः धाःसा छगू सभ्यताया पहिचान नं खः। ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव स्वयाच्वनादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। साहित्य झीगु गौरव न्ह्याबलें हे छिसं थ्व इलय् नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें स्वयादी फइ धाःसा ज्याझ्वःस झीसं नेपाल भाषाया साहित्य ख्यःयात कयाः दुवालाः स्वयावयाच्वनागु जुल। थौंया ज्याझ्वःस नं छम्ह तसकं हे हनेबहःम्ह कवयित्री मय्जुलिसे झीसं नापलाः त्यनागु जुल। वय्कः जुयादी कवयित्री मय्जु रजनी मिला। वय्कःया स्वस्वं तनावंगु सर्गः छुं ई न्ह्यः तिनि पिहां वःगु दु धाःसा थ्व हे सफूलिसे सन्दर्भ स्वाकाः थौंया ज्याझ्वःस वय्कःयापति साहित्यिक यात्रायात कयाः झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। रजनीजु, ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना, ज्वजलपा। ज्वजलपा। दकलय् न्हापालाक न्हूगु सफूयात कयाः भिन्तुना नं देछानाच्वना। दुनुगलंनिसें सुभाय् देछाना छितः। आः स्वस्वं तनावंगु सर्गः, थ्व गय् किसिमया सर्गःयापति चिनाखँ खः? थ्व झीसं थुइके थाकु ला मखु, मखु ला। स्वस्वं तनावनाच्वंगु सर्गः, मतलब, झीसं थ्व छगू चाहिँ स्वस्वं धकाः धायेबलय् आः थथे स्वयाच्वनेवं तनावंगु मखु। मचांनिसें झीसं चाहिँ गबलेंनिसें स्वया वया, म्वाना वया, अबलय्‌निसें आः तक जूबलय् सर्गः खने मदयावंपति विषय, थुकिया टाइटल थ्व हे जुल। कविता विभिन्न थीथी कवितात दुथ्याःगु जुल खला। विशेषतः थ्व कविता न्हापाया सिबें फरक, झीसं वस्तुगत स्थितित दुवालाः आःया नेवाःतय् जुल, नेपाल मण्डल जुल, मखु ला, मनूतय् रहन सहन, झीगु हे नं सभ्यता। हजुर। झीगु सभ्यता गुकथं चाहिँ न्ह्याका वइच्वंगु खः, नेवाःतय् सभ्यता। व विषय झीसं खनाच्वंगु दु नि, स्वनिगःया नं गुलि स्वस्वं हिला वने धुंकल खला। अझ व गय् जुइतिनि धइगु हे मस्यू छु। अले स्वनिगः जक मखु, विश्व परिवेशयात स्वयेबलय् नं झीसं मचाबलय् गज्याःगु कथं चाहिँ विश्वयात थुइका वयाच्वनागु खः। आः गु किसिमं जुल खला। अले प्रकृतित झीसं गु कथं दुवाला वइच्वनागु खः, व तनावं। व फुक्क समग्र दुने विषयवस्तुयात कःघानाः जिं चाहिँ थ्व टाइटल तयागु खः। जिं स्वयेबलय् यक्वसिनं तसकं बांलाःगु टाइटल थ्व दुने। नां चाहिँ बांलाः धकाः धाल। तर तनावं धकाः धाइबलय् थ्व गुलिसिनं चाहिँ छु धाल धकाः धाःसा थ्व लुयावः जुइमाःगु गन तनावं धकाः धयाच्वन मखु ला। तर झीसं थ्व विश्व परिवेश व मनू म्वानाच्वनीगु परिवेशयात स्वयाः आछि न्ह्याबलय् चाहिँ जितः आः गथे ताइच्वंगु खः, व हिसाबं जिं नां तयागु जुल। छिगुपति थ्व गुलि वर्षयापति च्वयादीगुपति चिनाखँ? थ्व चाहिँ यक्व दत। न्हापापिके 2062 सालय्। व धाइगु नेपाल सम्बत 1939, 1139 खः ला गुलि। एनिवे, 16 दँ, 17 दँया ग्यापय् थ्व छगू सफू पिहां वःगु खः, मखु ला। व धकाः कविता थुके 50 दुथ्याः, 50 दुथ्यात धकाः धायेवं तुं कविता मच्वयागु मखु। तर थुके एकदम थ्व सिलेक्टेड तयादिया। सिलेक्टेड सामाजिक परिवेश, मनू म्वाइगु परिवेश, अले झीगु चाहिँ सभ्यता, झीगु शहर, गु कथं चाहिँ झीगु शहर झीगु मजुयावंपति विषयत कयाः दुने थ्व च्वयागु जुल, उके सिलेक्टेड जक खः। 50 कविता दु। छपु ब्वनादी ला थ्व हे कविता? गुपति कविता न्यंके छिकपिन्त थ्व? आः सायद जिं स्वयेबलय् ला स्वस्वं तनावंगु सर्गः धाःगु हे कविता दु कि? व कविता ला मरु। थ्व समग्र चाहिँ छगू छित यानागु जुया। जिं स्वयेबलय् स्वनिगःया विरह ठीक जुइ फु। स्वनिगः थ्व टिपिकली झीगु शहरयात दुने। स्वनिगःयात कयाः चाहिँ जिं चाहिँ च्वयागु जुल। थुकिया खय् भाषां नं जिं ट्रान्सलेसन यानाः नयाँ पत्रिका नं पिकयागु खः। स्वनिगःया विरह। हुँ व सिमाय् प्याखं पाकयाच्वंक फिरफिर सनाच्वनीगु हलय् थःगु ख्वाः स्वयाः समाः याये मखंगु ताःतत। बागद्वारं क्वब्वानाः सिहय् लुचुलुचु संक थित्तु थिनाः ल्याय्म्ह सू कयाः ब्वाँय् वइगु बागमतीयात पाहां याना छ्वये मखंगु मछिंमनि थौंयागु मखु। स्वइथाय् तक्क तिंख्यःति ग्यंगु बुँफातय् दनाः वा गुँइत खसु नाप ख्याः यानाच्वनीगु लुँ, लुँ फुनातःगु मखमली थें जाःगु तुया बालित थौं कपी कियागु किपा इरेजरं हुयाछ्वये थें जुल। गज्याःगु विडम्बना थ्व। का स्व रे, गज्याःगु विडम्बना स्व। थ्व कास्वरय् थौं जिगु लाय्कुलिइ किब दु, स्वां मरु, खुसि दु, लः मरु। तर थन जिं ब्वलंकापिं अल्याख मनूत जि बर्बाद जूगु स्वयेत बियाच्वंगु दु। जिगु नुगःपा द्यःने इमिसं थनाब्यूगु खा खा महलत दु। जिगु म्हय् बसा लायाः मछिं ब्वाका जूगु रंगी बिरंगी मोटरकारत दु। एनफ सोच, एनफ सोच, द्यःयात बुकाः स्वर्गय् क्वबिया वःपिं थें क्वार क्वारां नोटं पुनातःपिं मनूतय् ख्वालय् दांछि दांया जीवन मखना जिं। भैरव थें जिगु म्हय् च्वंगु म्वाःहि त्वनाः अतृप्त इमि नुगलय् संहुति ग्यंगु संवेदना मरु, संवेग मरु, सायद इमि दुने मनू हे मरु। जिगु नुगःपाय् थनातःगु थ्व ज्वःज्वः महल, महलं पिने जुइपिं थ्व म्वःम्वः मनूत, थ्व ज्वःज्वः पसलय् मिखायात ल्वःवंक ब्वयातःगु नक्कली नेकलेस उथिं उथिं ताःजित। सुथं नसंचा उलिवं, सुथं नसंचा उलिवं द्यवं त्वःतावनी थें मन पिने त्वःताः छ्यं छगः ज्वनाः देगः दुने हुत्तिना जुइपिं मनूत। मछिं कय्‌कय्‌च्यानाः कुरूप यानाब्यूगु जिगु थ्व ख्वालय् इमिसं मालाच्वंगु छु? सुथं नसंचा उलिवं द्यवं त्वःतावनी थें मन पिने त्वःताः छ्यं छगः ज्वनाः देगः दुने हुत्तिना जुइपिं। मछिं कय्‌कय्‌च्यानाः कुरूप यानाब्यूगु जिगु थ्व ख्वालय् इमिसं मालाच्वंगु छु? थःगु हे ख्वाः, नां वा दां, गां वा शहर, वा छचा याउँक द्यनेत छकू बाय् कि तनावंगु जीवनया अस्तित्व। जि थःगु म्हय् जीवन चुलि वय्‌काः मनय् सर्गः न्ह्यंकाच्वनाम्ह। जि थःगु म्हय् जीवन चुलि वय्‌काः मनय् सर्गः न्ह्यंकाच्वनाम्ह वैभवशाली स्वनिगः। जिं हे ब्वलंकापिं अय् मनूत, जिं हे ब्वलंकापिं अय् मनूत न्हिथं मेयात थें क्वथलाः जितः थीथी ब्वय् ब्वथलेत छिमिसं सिंहदरबार दुने वाये यंकाच्वंगु सदियौं दत। छिमिसं सिंहदरबार दुने वाये यंकाच्वंगु सदियौं दत। आः छिं चाहिँ खंकादीगु पति स्वनिगः। स्वनिगः। मला। थ्व आः जुयावनाच्वंगु बुलुं बिस्तारं थथे थथे किसिमं जुयावनाच्वंगु वर्णन दु जुल रे। आः छिं च्वसा च्वयादियाबलय् या साहित्यिक यात्रा सुरु यानादियाबलय् स्वनिगः गथे खः? जि आः अबलय् थुके येँयापाखे ला धाये मखु जिं। तर जिगु हे छेँ दुने, जिगु किपुली दुने उमामहेश्वर देगः, दकलय् तःजाःगु पति व लाय्‌कूयां च्वय्‌च्वंगु पति व देगः ल्यूने जिगु छेँ। अन झ्यालं, जि च्वनीगु पति झ्यालं हे सारा दृष्टान्त खने दु का थ्व स्वनिगःया दुने। हिमालंनिसें कयाः स्वयम्भूनिसें कयाः दुने। अन वइपिं हरेक मनूतय्‌त, व क्वथाय् वइपिं हरेक मनूतय्‌त, व कःसि थ्यनीपिं हरेक मनूतय्‌त चाहिँ थ्व स्वनिगः अनं हे खने दु छु। ठ्याक्क क्वसय् वं चाहिँ व त्याँला फाँटय् दुने, तियु ल्यूने। वाउँ सुनाच्वनी, अन जक वाउँ सुनाच्वनी मखु। थुखे थ्व येँ देशय् दुने सीमा खने दइ, छेँ टाकटुक खने दइ। व मानौं कि थौंकन्हय् श्रीलंका थें का। अनं स्वयेबलय्। अले थुखे क्वय् वयेबलय् झी न्ह्याथे मखुसां नं थःगु नेवाः पहः पति छेँत दु। थौं ला व फुक्क झी धया नि इरेजरं हुया, खला, कापि कियागु किपा इरेजरं हुया छ्वः थें जुल का। अबलय् अज्याःगु लुमं छितः च्वयेत गुलि तक प्रेरणा बिल? अबलय् गथे खः? छिगु पति साहित्यिक यात्रा गथे खः? दकलय् व जितः चाहिँ जि सुथय् न्हापां दना वये, गुबलय् धाःसा श्रावणबलय्। उबलय् कलेज नं वनेमाः, सुथय् न्हापां दना। व फुल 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 वा वयाच्वनीबलय् व कःसि दना। वाउँसे व वायु दुने अछिं खनीबलय् छगू मेगु हे किसिमया चाहिँ प्रकृति जीवन धयागु ला दुने व प्रकृति नाप थ्व लिक्क लाइ कि मानौं ध्यान याना दुने विपश्यना याना चाहिँ व छगू चाहिँ लीन जुयावनीगु फिलिङ। अन अबलय् दुनेंनिसें पिहां वइपति, पिहां वइपति फिलिङ्स, भाव, संवेग दुने मेगु। जस्तै अबलय् नं थथे चाहिँ च्वयादिया वइले। च्वया। सुरुवातय्। च्वया, अबलय् ला जिं च्वयेगु सुरु हे याना। ला मचाबलय्, खः च्वयेगु ला मचाबलय् निसें च्वया। तर मूल खँ चाहिँ भाषाय् वयाः तक्यनीगु छु। छिं गुबलय् निसें, जितः चाहिँ सुनानं छं गुबलय् निसें कविता च्वयेगु धाल कि भाषाय् वयाः तक्यन का। स्कुलय् एक्स्ट्रा कार्यक्रम जुइबलय् अन व कविता प्रतियोगिता खला, विशेष यानाः कविता हे जुइ का। जुइबलय् चाहिँ खय् भाषां चाहिँ कविता च्वयाः प्रस्तुति याये मफु। व भाषिक दुने, छगू किसिमया दमन चाहिँ उबलय् थःगु भाषां च्वये मखं धइगु उबलय्निसें छगू विद्रोहया अछि चाहिँ दु। छाय् च्वये मखं जुइ? थःगु भाषां ब्वने मखं, स्कुलय् खय् भाषां ब्वने माः। तर थःत वइ नेवाः भाषां। मखु ला। अय्‌जूबलय् व टाइमय् थःगु भाषां च्वये मखंगु, थःगु भाषां नं च्वया, छिमिसं नेवाः भाषां नं च्वया, प्रस्तुति याये ज्यू धइगु पति खँ मजुल गनं। तर गबलय् 8 क्लास थ्यन, अबलय् व मोहनीबलय् दु नि, झी पोस्टकार्ड ब्यू धकाः दु खला, न्यू इयरबलय्, मोहनीबलय् धकाः। अबलय् चाहिँ अले पासापिन्सं द च्वखा वइ छु, छं च्वइ बांलाः धकाः गय् चाहिँ व दु नि कवितात्मक शैलीं च्वयेगु। जुइबलय् वय्‌कःपिन्त खुब बांलाः धकाः पं पं जिं च्वया ब्यू छु खय् भाषां हे। तर थःगु भाषां च्वये मखंबलय् चाहिँ व खय् भाषां च्वयेत सेकेन्ड ल्याङ्ग्वेज जूगुलिं खः ला गय् गय् व पिहां वने मफु। पिहां वने मफु का, मतलब। थःत व मेगु भाषा हे ताः ला छु छु उबलय् नं दु नि। थःगु भाषा मखु थें। अबलय् चाहिँ लिपा छिं चाहिँ थःगु हे भाषां धकाः चाहिँ गबलेंनिसें सुरु यानादिल, गबलेंनिसें च्वयादिल? व टाइम अबलय् ला आः छिं मखु ला च्वये यःसां नं व्यक्त यायेथाय् मरुच्वंगु थाय् जुल नि सा। तर जि बिहारय् वनाः चाहिँ छगू निगू प्रतियोगिता, कविता मखु, निबन्ध प्रतियोगिता ब्वति कया, सिरपाः नं कया नं ला, छगू निगू अछि ला। कविता धकाः च्वयेगु चाहिँ थ्व 46 सालनिसें झीसं क्याम्पस जोइन जुयाबलय्, अबलय् चाहिँ पद्मकन्या क्याम्पसय् कजय् इङ्ग्लिसया विद्यार्थी, इङ्ग्लिस लिटरेचर। तर नेपाल भाषा ब्वनीपिं दक्व पास का। इमिसं चाहिँ, "अरे जनि छ चाहिँ च्वइ च्वइ।" जिं सायरी सिरी च्वया यंकेगु छु वय्‌कःपिन्त खय् भाषां नं। च्वइ च्वनीम्हस्यां का पाः, का पाः का धाइ, इमिसं सुचं ब्यूवल छु जितः। कम्पलसरी ब्वनीबलय्। का काय् बाली धकाः छगू कविता च्वया, उबलय् नकतिनि राजनीतिक ह्यूपाः वःगु जुल, थ्व 47 सालया जुइ का। राजनीतिक ह्यूपाः वःबलय् अन हे छगू शीर्षकय् राजनीतिक कविता च्वया वन। नेपाल भाषा। अन फर्स्ट लात छु। अन्तर क्याम्पस, अन्तर क्याम्पस ला मखु, व क्याम्पस दुनियाँ। व नेपाल भाषा ब्वनातःपिन्सं चाहिँ जे होस्, अछि याये मफुत का। अले अन चाहिँ अले झी थ्व साहित्य पालातय्‌सं दु नि, सःताःयात। अबलय् ला यक्व जू थें नि, मखु ला, साहित्य पाला ज्या जू। हरेक थासय् साहित्य पाला जुयाच्वनी खला। हरेक क्याम्पसय् ला अन्तर क्याम्पस कविता प्रतियोगिता नं चाहिँ न्हापा लाःबलय्, अले छगू चाहिँ कविता चाहिँ च्वये ज्यू खनी का। कविता च्वये नं ठीक जू खनी का धकाः चाहिँ। धात्थें कविता चाहिँ छिगु पति पुरा अनंलिसें चाहिँ न्हापा ला निबन्धय् नं वन, छिं न्हाचः धयादिल मखु ला। बाखं, निबन्ध, व नाटक अप्वः ब्वनीगु जिं। डायलग डेलिभरी साह्रै यःगु डायलग च्वइतुइ दु नि। अय्‌जुया जितः थौंकन्हय् नं साप डायलग च्वये न्ह्याः छु। उकथं चाहिँ तर कविता चाहिँ लाः वन का। आः कविता त्वःफी धकाः बाखं हे च्वय् ग्यारे। अथे आः छिगु पति रजनी मिला नां चाहिँ गुबलेंनिसें च्वन, गुकथं च्वन? थ्व चाहिँ खास एकाएक जिं तये धकाः तयागु मखु। जिमि हे टोलय् मखु ला, दाजु धाःसां, पासा धाःसां, नाप नापं जुयाच्वनीगु राजेन्द्र कुमार पुता। वय्‌कःया छगू बाखं च्वये माःगु। जिपिं स्वम्ह दु का, वय्‌कः छम्ह, अले छम्ह मेम्ह पासा दु का, मिसाम्ह पतिं। अले वय्‌कः बिया छ्वये धुंकाः चाहिँ साह्रै जिपिं निम्हय्‌सित सुख मन्त छु, स्वम्ह दु। अले वय्‌कलं छगू बाखं च्वल का, वय्‌कः बिया याःगु पतिं, वय्‌कःयात फिलिङ जूगु हिसाबं नि। अले रियल नां जिमिगु मतसे, जिमि निम्हय्‌सिगु चाहिँ क्वातुगु सम्बन्धयात कयाच्वंगु जुयाः वय्‌कलं बाखं च्वःगु राइन पुता। अले वय्‌कलं जितः चाहिँ मिला धकाः नां तयादिल। वय्‌कःयात सानु धकाः नां तःगु का छु। अले कविता च्वइबलय् का छगू नां थ्व हे तयाबी धकाः वय्‌कलं बियंबलय् चाहिँ व तयाबी नं अनंनिसें व हे जुयावल। अबलय्‌निसें चाहिँ रजनी मिला। मिला का। भानं ला ब्वःब्यू खः। मर्जन मतसे मिला सिला तया जुल का दु नि। अय्‌सां व छगू इन्ट्रेस्ट नं जुल का। यः थें ताल। अनं लिपा छिं न्हाचः धयादिल पद्मकन्या क्याम्पसय् ब्वनादी धुंकाः ला साहित्य पालाया पति गु ज्याझ्वलय् झाल, अन न्हापा सिरपाः कयादिल, मखु ला। अनं लिपाया पति, छिगु पति गुलि नं चिनाखँ च्वयादिल, उकिया पति विषयवस्तु गुकथं ह्यूपाः वल, विषयवस्तुलय् छु जुल? ओहो, जिं स्टार्टिङय् च्वइबलय् चाहिँ राजनैतिक कविता हे च्वयागु खः। द्वय् ब्यूपलिपसा अझ नं छंगु सलं धकाः धाःगु पति दु नि। व पिवइबलय् व जुल। किपुली भचा राजनैतिक चेतना मस्तय्के नं मरु मखु। व छगू छाय् धकाः धाःसा इतिहासय् दु खला, दमित चाहिँ शहर धकाः। दमित शहर, राज्यपाखें चाहिँ बहिष्करणय् लाःगुपति शहर धयागुपति छिं जू। आ व छौ आ न्हापांनिसें छौ ला व छ्याकः ल्वहं धयागु दु। पृथ्वीनारायण शाहया चाहिँ बीभत्स हत्याया कारणं यानाः खला, किपूमितय्त न्हाय्द्यंगु कारणं यानाः व वय्कःयात चाहिँ घृणाया रूपय्, उइ प्रति हेट्रेड दु नि, सेन्सिबिलिटीया रूपय् छ्याकः ल्वहंयात चाहिँ थुयाः, जिमिसं नं मचाबलय् यक्व थुयाना व। छाय् धकाः मस्यू, तर लिपा जूलिसे सियावल। अथे विभिन्न मनूतय्त सामाजिक राजनीतिक रूपं चाहिँ छौ किसिमं अनयापिं मनूत यक्व सेन्सिबल का किपुलिपिं। अय्जुयाः जि नं चाहिँ उकिं विमुख जुइ मफुत छु। कविता च्वयेवया अन्यः अन्यः हे जुल का। तर मनय् चाहिँ झीगु पारिवारिक जुल, अन जुइपति, मनूतय्सं याइपति विभेद जुल, थःगु छेँ जुल, अन पिने जुल, दुने अन्यः सिचुएसन खनीबलय् अथे अथे मनय् मेथें जू। जितः चाहिँ छौ छु धकाः धाःसा जिमिथाय् लाय्कू धयागु दु। व ला न्हापा चाहिँ राज्य याःगु जुल, अय्जुयाः लाय्कू धकाः दु। जिमिगु त्वाःया क्वसं तुं जुल, अले लः काः वयेमाः का। च्वय् लः मखु, हाइटय् जुयाः क्वय् वयाः लः काः वयेमाः। लः काः वयेबलय् व लाय्कू धयागुपति थासय् ग्वःगु जातिया चाहिँ सम्मिश्रण दु धाःसा नि, न्हापा राज्य चले याःगु जुयाः अन थीथी जातिपिं दु का। प्रधान दु, मखुला, तण्डुकार दु, अन वया महर्जन ला दु हे जुल, जोगी दु, खला, दर्शनधारीत, अन अथे कपाली, इपिं हे जुल ला। अन अयो थीथी दु। अले मूलतः छु धकाः धाःसा प्रधानतय्सं गुकथं दु नि जोगी, कपाली, व जोगी धकाः धाइ खला झी नेवाःतय्सं न्हापांनिसें। वय्कःपिन्त थीबलय् वा चाहिँ थीथें च्वनीबलय् जिपिं ला मस्त थें चाहिँ लः कायेत चाहिँ च्वंवनी खला, स्वयाच्वनी, लाइन दइच्वनी। अले वय्कःपिन्त चाहिँ सँ ज्वनाः थिल धकाः, चायु घः थिल धकाः, व कथित उच्च जातिपिं मिसातय्सं चाहिँ सँ ज्वना ज्वना धायु। थ्यौ कन्नाय् चाहिँ पिस्वं चाघः थिल धकाः छकः चाहिँ, का थ्व चाघः थिल, आः चाहिँ थुइत चाहिँ थ्व चाहिँ अछिन जुल धकाः अन हे थें बँय् स्वाना दु नि, घः बँय् स्वाना तछ्यात। तछ्याना जि स्वये ज्वना। व घः छु हे जुल वं थिल। जिगु चाहिँ मचाबलय् चाहिँ दु नि सेन्सिबिलिटी दि। व घः ला थिल। मखुला। जिं सोचे च्वनागु छु धाःसा छुं हे मपाः थुपिं। तर व गय् व जोगीतय्सं थी मज्यू, अय् थी मज्यू, थय् थी मज्यू। जितः छुं हे मिनिङ मरु का व थी मज्यू धाःगु दु नि। जिं खालि व मनू सेम हे खः। वं थियां व चाघः चाहिँ मखुला, तःघः नं चिघः जुयाः मवं। खः कि मखु? व छुं हे जू मखु, परिवर्तन ह्यू मह्यू व चाघःलय् चा हे जुयाच्वन। उइत बांमलाः नं मरु, वं छकः थय्क थी, वं फोहर नं मखु। अन्यौ चाहिँ सेन्सिबिलिटी दु जिके। व खनीबलय् जितः तसकं दुनेंनिसें महना मानवीयता तंपिं मनूत थें तायु। व विभेदयो रंग दु नि। जिं चाहिँ थौंकन्हय् नं न्हापा नं कविता प्वंका। तर उबलय् चाहिँ कवितायो चाहिँ एब्स्ट्र्याक्ट फर्मय् लात का। व दक्व फिलिङ जुइ। तर नं व ठ्याक्कै थ्व हे धकाः चाहिँ एक्सप्रेस याये मदिया। प्रस्तुत याये मफु का। मखुला, व शब्द मरु ला, गय् व भाव चाहिँ दु। खः। तर गु चाहिँ कन्क्रिटाइज याना चाहिँ धाये मफु। तर मनयो भाव चाहिँ यक्व पिबः। मांयो कविता च्वयेबलय् खला, मतिनायो कविता च्वयेबलय् अथे जू। आः वया चाहिँ थ्व कविता मुना चाहिँ अन्य फुक्कै चिज शब्दं व्यक्त याये फत। कलात्मक ढंगं वा चाहिँ डाइरेक्ट इन्डाइरेक्ट रूपं दु नि, छौ चाहिँ समाजयो सौन्दर्ययात, पहिचानयात खला, व दमित भावना आः चाहिँ कन्क्रिटाइज्ड रूपं न्ह्यब्वये फु थें त महसुस जू। अझ नं मजू जुइ फु। अथे आः छिगुपति न्हापांगु सफूयात कयाः ला छुं धइ। अबलय् चाहिँ व सफूति चाहिँ गज्याःगु किसिमं चिनाखँ तयादिल ले? आः छिं नकतिनि एक्जाम्पलयो रूपय् धयादिल नि, आः चाहिँ ला निखारपन वल धकाः धयादिल, मखुला। मखु, उबलय् नं चाहिँ भावयो चाहिँ तिखरता मरु मखु। मखुला, भावयो तिखरता मरु मखु। उइत व भावना चाहिँ अले मनूतय्सं भचा क्लिष्ट धाइगु कारण छु धकाः धाःसा भाव व्यक्त यायेबलय् ठ्याक्क व शब्द शब्दय् मवयाः हिका हिका चाय्का व्यक्त यायेबलय् जुल। तर गुलिं गुलिं ला अबलय् नं जस्तो अव्यक्त मुक्ति धकाः धाःगु दु। कविता थुइके थाकु तर बांलाः धाइगु। कविता थुइके थाकु। ब्वंलिसे कविता चाहिँ थुयावः। तर व शब्द छ्यलात, व गु चाहिँ शब्द क्वाइन याइ दु नि। व चाःहिल। बिम्बय् छ्यलिउपट्टि, प्रतीकत युज याइपट्टि तसकं बांलाः धकाः दु नि। तर क्लिष्टताया रूपं काइ। छाय्धाःसा व भावना जुल छु। भावना जुल। मतिना नं यक्व तःपु कविता च्वया। उ टाइमय् मतिनाया विषयलय् चाहिँ भतिचा इन्ट्रेस्ट नं दयु खनी का। समाज सेवाय् अप्वः। खला, मन मतिना ले अप्वः गजल न्यनेगु बानी जि मचांनिसें। व गजलं याना भाय् थुइमा मथुइमा जितः व म्युजिकं चाहिँ अथे हे यंकाच्वनी। अले व थुलिसे ला व दुने उर्दू गजलत ला थ्व बांलाना वल कि, व मथूसां हे न्यनेमाःपट्टि का, म्युजिक धाल कि नं। जिके व म्युजिक, समाज, व दुने भावना। व सम्मिश्रण चाहिँ दु का। अथे आः छुं चिनाखँ थुकी ब्वनादिल कि छिं आः नकतिनि गुपति आः छिं डिस्क्रिमिनेसन खँ ल्हानादिल, रेशियल डिस्क्रिमिनेसन, अय् छुं चिनाखँ च्वइदिया थुकी छुं दु? डिस्क्रिमिनेसन ला दु, तर जितः छपु कविता चाहिँ न्यंके मास्ति वल। गुयो पति? जिगु हे च्वइसे न्यंके। छगू लभ स्टोरी। आः नं मतिनाया कविता मरु धइगु मखु, तर कविता मतिना नं चाहिँ गज्याःगु जुइमाः धइपति छगू चाहिँ आः नं थ्व उमेर अनुसार नं पाना वइगु खनी का। छगू लभ स्टोरी कविताया नां या। थ्व यक्व नं मरुनि, जिं खास गनं मन्यंकने थें च्वं का। छगू लभ स्टोरी। नसंचाय् गुँ कापिं कापिं सुतिं वःगु सौंति ग्यंगु जलं थीक जि न्ह्याः वनाच्वना। त्वइच्वंगु अल्याख नगुं छतिं ध्वये मफय्क अथाः खिउँगु चाया धकिं उलाः वइच्वन। ई जुइच्वंगु दु सुल्ल सुल्ल कसिक्क चिनातयागु मनसं बाया। खुसिया छगू सिज्वनाः जि वनाच्वना, मेगु सिज्वनाः व वइच्वन। निम्ह निखें न्ह्याः वनाच्वना दिपाः मकासे। निम्ह निखें न्ह्याः वनाच्वना दिपाः मकासे गथे लः न्ह्यानाच्वन खुसि पंगः हाछंगया। खुसिं सागरया सिथ्वः दुल। खुसिं सागरया सिथ्वः दुल, परन्तु सागरया छगू सिथय् व लात, मेगु सिथय् जि। न सागरया जाः हाछंगया व वये फत, न जिं कुतः याये फत। निम्ह निखिरय् च्वनाः नं छुं भचा वइगु मनया कुलां जिं ध्वदुइका थें छुं भचा जिगु मनया जाः वं थियाब्यू थें। व मुसुं न्हिलेवं निभाः नापं गुइँ गुइँ निलाच्वंगु खसु पाँय्‌या सपः ब्यनावः थें। वइगु न्हिलासुइ हुसुलुं पुयाः कपाय् थें ग्याउँसे च्वनाः जिगु मन सुथसिया खसु थें सुरुर्र थाहां वं। लाप्चा थें फुर्र ब्वयाः स्वांया न्यतालय्, लाप्चा थें फुर्र ब्वयाः स्वांया न्यतालय् पित्तु प्यू जू थें जिगु मनया अंगलय् वइगु लुमन्ति उलाबी वः सदिं सदिं। आः नकतिनि छिं गु मतिनाया पति चिनाखँ तयादिल। आः चाहिँ गय् कि चिनाखँ छपु च्वये धकाः अय् छुं ड्रिम दु ला? दु। आः भतिचा मिथिकल बिम्बत युज याना च्वयेगु पति बिचाः यानाच्वना। गय् कि व चाहिँ मिसा प्रधान हे खः। द्रौपदीयात युधिष्ठिरत छु प्रतीक धकाः धाइ? कमिटेड मनू धाइ नि व। कमिटेड धाइ नि युधिष्ठिर ला। युधिष्ठिर अन्याउ सकस्यां चाहिँ मानय् यानातःम्ह चाहिँ छम्ह मिजं पात्र। द्रौपदीयात चाहिँ जुलय् पायेत द्रौपदीया सहमति काः कि मकाः? काःगु दु ला धकाः द्रौपदीयाके हे न्यनाच्वनागु दु नि। अन्याउ किसिमया व च्वया चाहिँ सिमरनी थौं त्वःफिका वइका। वया कवितां जितः भतिचा अलमल नं यात का। थौं वाचन यात च्वयु सिमरल अले त्वःता वया। अथे आः छिगु पति आः न्हू छुं पिहां वयेत्यंगु सफू दु ला? खयेत ला थ्व नकतिनि पिहां वल। थ्वया लिपा नं छिं सायद थ्व कविता छगू न्यू जिं धाये। थ्व कविता जिं चाहिँ थ्व सफू हे तःम्ह मनूयात देछानागु दु। थ्व सफू छगू ला जिं समालोचक इन्द्र माली जितः म्ह्याय् नाला दु नि, तसकं हःपाः बियाच्वनादीम्ह। थः न्ह्यः मफुसां नं चाहिँ जिं कविता च्वः कि मच्वः धकाः चाहिँ च्यूताः कया दु नि, फोन यानाच्वनी। वय्कलं फतले जितः वय्कःयात विभिन्न थासय् नापलानाः कविता थथे जुइमाः, जुइमाः धकाः स्यनादीम्ह जुल। वय्कःया नामय् जुल। अन लिजलय् गुलि च्वना झीसं खला, गुलि ज्या याना, नवीन दाइ थौं अय् अवस्था दु। अले नवीन चित्रकारयात नं, अले जि मांयात नं देछाना। व जक मखु, थुके बौयात लुमंकाः छपु कविता नं दु। तापातं छु जुल धकाः। बौ ला मदये धुंकल जि। तापातं छु जुल धकाः। अले मेगु छगू छु धकाः धाःसा, जितः कविता थ्व सफू पिकायेत तःदँ मरुनि डाक्टर ज्योति तुलाधर नापं ज्या याःगु छगू ह्वःताः जुल दा, जिं छितः उखुन्हु नं धाये नं ला। वय्कः नाप जिमि खँ जुइबलय् कविताया म्याक्सिमम खँ जुइ का, साहित्यया, अले नेपाल भाषाया दुने। वय्कःयात जिं साहित्य ताने याना हयागु खः ला कि जिं चाहिँ वय्कलं जितः ताने यानादीगु खः ला, दुने अन्याउ जुयाच्वन का। अले छन्हु चाहिँ वय्कः नाप खँ जुजुं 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 कविता छपु वय्कःया बारे च्वया। वय्कलं थ्व कविता थुलि चाहिँ छ गज्याःगु चाहिँ कविता च्वइम्ह खः, थ्व कविता चाहिँ, कविताया चाहिँ अथे हे मरु धयादिल मखु ला। जिं उखुन्हु नं थ्व विमोचनबलय् नं धया। जिं मनं मनं जक धया, लिपा वय्कःयात धया। वय्कःयात कविता दय्काः आः जिं चाहिँ छपु कविता च्वये धया। वय्कःया कविता दुने। अले थ्व आः जिं कविता च्वयाच्वनागु नं वय्कः नापंया कविता, कविया चाहिँ साहित्यकारपिन्त गुबलें गुबलें गज्याः गज्याः मनय् वइ छु धाये फइ मखु छु। थ्व कविता ला जि यःम्ह तता ज्योति प्रभा छि छु खः धाःगु पति जुल। वय्कःयात कविता ला दय्का जिं, अले थ्व सफुती तयाबिया मखु ला। आः च्वयाच्वनागु कविता नं वय्कःया सन्दर्भयात कयाः वय्कलं चाहिँ, वय्कः ला छम्ह चाहिँ, व झीपिं वये मब्वनीगु टाइमय् मास्टर्सय् गोल्ड मेडलिस्ट जुयादीम्ह इङ्ग्लिस लिटरेचरय् छिं स्यू। अले व वय्कलं खँ ल्हानादीगु जिगु लागि आः न्हू न्हू आयाम थें जुयाबिल छु। थन थालके ग्याप नं जुल नि, झीगु चाहिँ जुन इङ्ग्लिस लिटरेचरया, आः उ जमानाय् ब्वना, अन हे रिफ्लेक्सन त व। खला? अपडेट मजुल, अपडेट। अपडेट मजू थें जुल। व त्वःफिकाः गन गन, ज्या यायेगु दौरानय् गन वन, अन वन, थन वन, थ्व अनेक चाहिँ समस्या दु नि, विभेदया चाहिँ अछिनय् लाःबलय् कविताया चाहिँ छगू रसास्वादन मेगु किसिमया एस्थेटिसिज्म, कविताया एस्थेटिक्स चाहिँ मदया वं थें च्वं। वय्कः नाप लाये धुंकाः, वय्कः नाप खँ ल्हाये धुंकाः हानं जितः चाहिँ छगू भूतय् दु नि, यंकाः ढ्याप्प चाहिँ छबाय् यंकू थें जुल, त्यो फ्यतुकू थें जुल। अले आः थुकियागु अछि ब्वलनाच्वंगु दु कि वय्कःया नाप खँ ल्हानाः चाहिँ जूपति हरेक सेन्सिबिलिटीत जिं चाहिँ आः उतारे याये धकाः बिचाः यानागु दु। थन फुर्सद नं दु जुल। कविता, साहित्य, अले नेपाल भाषा बाहेक मेगु दिमागय् दुहां मवनाच्वन का छु। छगू ला तसकं चाहिँ रोष दु। सरकार। रोष इन the sense कि? भाषिक रूपं दमित। अझ नं जिं धाये, भाषिक रूपं झीपिं अझ नं दमित तिनि खला। नेपाल मण्डल गु दु, अथे नेपाल भाषा एकेडेमी गु दु, खः, नेवाःतय् चाहिँ जनस्तरपाखें चाहिँ सञ्चालित, व त चाहिँ सरकारं, स्थानीय सरकारं जक छुं छुं चाहिँ आर्थिक बजेट तयाः ब्यूगु खः धइगु जूसा, खः। म्वाःमदुगु नं दय्कः जुयाच्वनी नि, छेँ पिया पिया। व याये सिबें नि, छगू पहिचानया चाहिँ सभ्यताया मू अंगया रूपय् चाहिँ मिडिया, साहित्य, संस्कृति, अज्याःगुयात कयाः चाहिँ छुं छुं थ्व स्वनिगलय् ला व याये माःनि। अय्‌जुयाः व रोष ला दु हे जुल। अले जिं च्वयाच्वनागु व नं जुयाः थौंकन्हय् कविता च्वयाच्वनागु आः याःगुपति, वय्‌कःयात कयाः, वय्‌कः नाप जूपति अछि गुलि कविता च्वये फु, व च्वयेगु, अले पिकायेगु धकाः बिचाः यानाच्वनागु दु। छगू वय्‌कलं थ्व सफू पिहां वयाः वय्‌कःया प्रेजेन्स इन my life धायेमाः का। वय्‌कःया इन्स्पिरेसन छगू हिसाबं दु जुल थ्व। वय्‌कलं सफू पिकाये रजनी धकाः धयादीगु मरु। तर वय्‌कः नेपाः झाये धुंकाः चाहिँ अटोमेटिकली दिनाच्वंगु सफूत दु नि, का थ्व पिया कायेमाल धकाः चाहिँ अले लिपा जिं वय्‌कःयात रिक्वेस्ट याना, छिं चाहिँ जिगु सफू विमोचन यानादिसँ धकाः। आः रजनी जु, छिगुपति आःगु न्हूगुपति या सफू नकतिनि खँ प्लानिङ्स त कनादिल। व याकनं स्वये दयेमा, याकनं पिहां वयेमा, आपालं आपालं भिन्तुना देछानाच्वना। हाकनं छकः यक्व यक्व सुभाय्। छिं थन सदां छुं छुं मनयागु खँ पिबयेगु ह्वःताः बियादिल। यक्व यक्व सुभाय्। हाकनं छकः थन तक झाल, वंगु ई बियादिल, आपालं आपालं सुभाय्। ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें छिसं साहित्य झीगु गौरव स्वयादी। ज्याझ्वः छिसं नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें साहित्य झीगु गौरव स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह कवयित्री मय्जु रजनी मिलाजुलिसे वय्कःयापति न्हूगु पिहां वःगु सफू स्वस्वं तनावंगु, वय्कःया न्हूगु पिहां वःगु सफू स्वस्वं तनावंगु, वय्कःया न्हूगु ज्याझ्वः छिसं नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें साहित्य झीगु गौरव स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह कवयित्री मय्जु रजनी मिलाजुलिसे झीसं वय्कःयापति न्हूगु सफू स्वस्वं तनावंगु सर्गःयात कयाः खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु इलं प्यंगु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल। आपालं आपालं सुभाय् नापं नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।